सुन ना, सब शर्ट में फोटो। अबे नीचे साइड से, नीचे साइड से उतर। तभी भाई जस्ट प्लानिंग बनिस हवय, अउ हमन ह फिर निकलत हन टूर म नया साल मनाए बर पिकनिक म कोरबा सतरेंगा। चलो मिलथन आगे वीडियो म। बहुत ठंडा करत हे यार, अतना ठंडा करत हेवय, दिन भर काम करेन, नींद तको लगत हेवय, दिन भर करेन रोटोवेटर। अउ अभी हमन जाबो, रात में निकलबो, अभी टाइम हो गे हवय 9:30 बज गे, मतलब 9:40 हे दे। चलो मिलथन आगे वीडियो म। त भाई अभी हमन ह पहुंच गे नवागढ़, नवागढ़ अभी पहुंचे हन, फिर जाबो कोरबा। ओदे केक ले ल गे ओमन ह, हमन ह सात जनन, मैं डिगेश्वर अउ शीतल, चेतन, रवि, विनय, परमेश्वर, ये दे चेतन ह। चलो दिखा। त संगवारी हो गे यार, हमर केक ले लेथन, 12 बजे कटिंग करबो। ये दे पैकिंग होवत हे। दिखा। हो गे मा पैकिंग। कैसे ठीक है? ये लो, लाइटर के, हाँ, हाँ, तो हाय गाइस, हम लोग आ गए हैं। सिगरेट वगैरह तो नशा वशा वगैरह। पूरा सस्ते नशा करके घूमत रहिथे बंदा तो। त भाई हमन आ गेन आधा बीच में, अब केक काटबो यार, टाइम होने वाला है। कैसे बेटा लाल इधर आ। ये वाला जला तो एक कन, जला। हाँ, ये वाले जला, जल्दी जला। बड़ा वाला जला। एक नंबर। अबे एक नंबर वीडियो बनी बे, ताबड़ तोड़ दे। Happy new year भाई। अबे और तो स्टिकर डाले, कौन नहीं डाले कर ली। अरे ले ले, अबे तो लिखा बे, हैप्पी न्यू ईयर डाले हैं। हैप्पी न्यू ईयर डाले हैं। चलन जल्दी जलाओ, कांपत हे तो अब। तो जल्दी नहीं जलाओ, ये करना हाथ में। ए, हैप्पी। Happy birthday. अबे काट ना बे, काट ना, हैप्पी। अरे रुको, रुको, रुको। गिरा मत, मत ले। हाँ। अरे, खाओ भाई, खाओ। चलो भाई। सबो झन। New year. Happy new year. अरे खा भाई, खा, खा, खा। अरे, अरे, रुक। अरे पिघल गई। अरे। केक खा लो, केक, केक। अबे ले लाल, लिखिस ना बे। अबे खतम हो जी फिर। ये का चीज हरे? खा लो। अरे यार, ये कैसे कटत नहीं यार? चेतन भाई तोड़े। Happy new year Vinay darling. दबा बल्लू। अरे यार, ये कैसे है? ये कटत नहीं है भैया। एक पूरा केक है। यार, ठीक है, देखते हो। हमर बर्थडे केक ला दबा ला नहीं दे भाई। हैप्पी न्यू ईयर बेटा लाल। फेस वेस मत लगाओ। चल ना। देख के हेल दे, चाकू ले। चल, ये ले चाकू, ये ले। काटता हूँ की के। ए, सीधा से रुक, मत छू, ये ले, बंद कर दो पहले मोर मोबाइल के डिस्प्ले ला। अभी ना, ये दे में रखना, गाड़ी में रखना यार। 10 लाख के गाड़ी केक रखे बर। अबे, अबे, इसे हदरा असन मत खाए बे। हदरा असन मत खाएगा। त संगवारी हो, ये मेरा लाल बेटा है, देख तो कैसे गबर गबर खात खाना चाहिए। ये दे, ये दे, पूरा ठूसा दबा के। नहीं, दे रहा, स्टोरी डालेगा अभी। आइटम फोन लगात रे, हटात रे। ये दे, विनय का आइटम फोन लगात हे। परमेश्वर के आइटम अभी मुंह फुला के बैठे हे। Hello, happy birthday. Happy birthday. Mahadev के नाम से। काट, काट। हैप्पी न्यू ईयर भाभी। हैप्पी भाभी कहाँ है, देना। हैप्पी नहीं, happy new year जानू। Happy new year. मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। जानू, हैप्पी न्यू ईयर। अबे कुछ भी मत बोलो बे। ये तो कुछ भी बोल देते नमक चाट के। Happy, happy new year. खावन भैया। मैं नहीं खाता। ये कॉल में बिजी का ये हुआ है, भारी मछली है मना। लाल, लाल। लइका मन के सैंपल इतने सारा बने। तो भाई हमन ह फुल सेलिब्रेट करे हवन 2023 के, मतलब कि 2024 नया साल। अउ अभी टाइम होए हवय जस्ट अभी 12 बज के 20 मिनट होवत यार, टाइम हो गया। हमन ह फुल एंजॉय करत रहे हवन, पूरा हमर संगवारी मन यहाँ बैठे हवय, मतलब ए जगह नहीं बैठे, पीछे में बैठे। अंधियार में बैठे भाई, अंधियार में नहीं दिखत यार। महू दिखत हो, दे दे। हाँ, हाँ, लल्लू बेटा। अउ सब झन बाहर में हवय, थोड़ा से खड़े हवय बाहर में। चलो मिलथन आगे वीडियो में। के किलोमीटर बचिस यहाँ से कोरबा? 100 किलोमीटर। चलो मिलथन अब। अभी कितना बज गया? वही 4:30 बजे तक पहुंच जाबो, बीच में रोक दे तो तब। बस। हाँ। ये हनुमान मंदिर, वार्ड क्रमांक 15। और वही बीचे में ही पड़थे, वही वाटरफॉल वाला है। तो संगवारी हो, हमन टोटल 5 घंटा के सफर के बाद पहुंच गए कोरबा। बहुत यार, एकदम जबरदस्त ठंडा लगत हे भाई। भाई ठंडा है, चिल्ड। बहुत ठंडा है। बाकी हमर साथी मन ओ साइड गए घूमे बर, और दे हमर गाड़ी खड़े हवे। और अभी हमन हा आदि शक्ति माँ महाकाली, माँ दुर्गा, माँ लक्ष्मी माता के मंदिर में। हाँ। यहाँ देखो संगवारी हो, ये मन का करत हे भाई, यहाँ दे, अरे यार, ये टेका टेका रील बना दो, दो तीन रील बना दे। ये देवा कामा, ये देख तो कामा टेका के रील बनाते यार। अबे गाड़ी आथे ओ साइड, गाड़ी आ देख के। Happy new year. हाँ, एक नंबर। सुन ना, वहाँ से बनाते चाहिए डीजे, नीचे से पानी में से। भाई, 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 हाँ? भाई, भाई, भाई। 15 सेकंड को बनना चाहिए। 15 सेकंड। तो भाई अभी हमन ह आगे, मतलब हमन ह वैसे, के बजे का है यार? 5 बजे के। 5 बजे के सतरेंगा डैम पहुंच गए हमन। सतरेंगा एकदम जबरदस्त है, बाप पुरखा हम कभू देखे नहीं रहे। बहुत बड़े आइलैंड, मतलब कि आइलैंड तो ना चाहे, लेकिन बहुत बड़े समुद्र से हवय यार, एकदम भारी बड़े हवय यार, जैसे कि सोचे नहीं रहे ओकर से ज्यादा बढ़िया। कैसे भाई विनय? होगा, हाँ। अब अभी टाइम हो गए हवय, ये दे 6 बज के 50 मिनट। आप मन दिखाने वाला हन, इतना मजा आ जी। एकदम जबरदस्त है, नहीं आए हो तो देख लो। अब आ गए हो तो यार, आप मन जानत हो, ये देखो भाई, ये एकदम वो साइड के दिखत नहीं हिस्सा है दे, बहुत बड़े, बहुत बड़े। मैप में देखत हन त हमन एक ठक कोना में हवन हमन हा। ये दे, वो साइड पूरा धुंधला धुंधला छाए हवय, वो साइड ह दिखत नहीं है। अउ ये साइड ये दे दिखत हवय। बहुत ज्यादा ठंडा करत जबरदस्त। हमन ह उठ के ब्रश व्रश करके ये दे हवन, अउ कुछ देखत हवन खाए वाए बर त कुछ नहीं यार, चाय वाय पीबो करके। अब भूख लगत हे, रात भर उसनिंदा उसनिंदा की वजह से भूख लगथे बहुत ज्यादा। ये देख डीजे कैसे करत हे। ये देखा भाई, हमर गाड़ी वहाँ पास हवय। अउ ये जबरदस्त सा दिखत हो पहाड़ है ना, एकदम जबरदस्त दिखत हे। शिवलिंग हरे, शिवलिंग। शिवलिंग, शिवलिंग। ओदे, ओदे, देख, ओदे। डलहा पहाड़। चलो ना, नहाबो, चलो। सुबह सुबह हाँ। कोई याद करता है यार, कॉल कर। हाँ। चलो भाई, मैं दिखाता हूँ गाड़ी में कैसे करत हे टूरा मन हा। अबे भांगड़ू, कैसे पड़े यार? कैसे पड़े यार? चल ना नहाबो, चल ना नहाबो। ये देखा भाई, लाल बेटा सोए मोर। और कौन है? कोनो नहीं है। कहाँ परमेश्वर मन हा? असली सोना, चलना। तो संगवारी हो, हमन सतरेंगा से जात हन 38 किलोमीटर, बांगो डैम दूर हवय, 38 किलोमीटर दूर। कैसे बेटा लाल? एकर फट के चार हो गए, मैं बेचारा ठंडा में। साइलेंट बैठे, देख ना। छोटे हो गए। छोटे हो गए भाई। चलो भाई, मिलथन आगे वीडियो में। खड़ा करे भाई, दोनों रे दादा, महुआ उहुआ खोजे लगी लाल बर, तेकर बाद चार्ज होई, खत्म हो गए, जेन धरे रहिस तेन पूरा। डीजे वाला खड़ी है। ये देखा भाई, हमन आ रहे हैं बिहनिया, सुबह सुबह से एकदम अंधेला रहिस हवय। अउ रास्ता मन हा पहली बार आन यार, एकदम मुड़काव। ये देखो पहाड़ ला, खतरनाक पहाड़, वो पूरा चट्टान पत्थर हरे वो हा। कहीं मजा आ रहा है। तो संगवारी हो, हमन 38 किलोमीटर दूर एकदम हफरत हफरत आए हन यार। रास्ता वास्ता मालूम नहीं रहिस, फिर भी मैप ला देख के। अब ये देखो, दिखात हूँ का कांड हो गए, पूरा मोय मोय हो गए हमारे साथ। ये देखो भाई, ये देखो भाई, ताला लगे हे, बिना अनुमति प्रवेश वर्जित है, कहाथे भाई। ए हे, गड़बड़ी हो गई जिंदगी, पहली बार आहन, आहांदा हो गए। पूरा ये हो गया यार, मजा नहीं है यार, जेन ला देखे बर आए हन, वही नहीं देखेन तो। यहाँ देखो, हमर संगवारी मन के मन उदास हो गए। तो भाई, यहाँ ऐसे होथे, साल भर हो गए, मतलब, हमन ह पूछे आसपास के, मतलब, आदमी ला, यहाँ ये जेन ये गांव के हवय, बांगो डैम यहाँ के, पूछे न, ओमन ह बोलत हवय, एक साल हो गए यहाँ बंद हवय, ऐसे ही जेन भी आथे, ओमन ह लौट के जाथे करके। पता नहीं यार, कैसे नहीं खुले, अंदर ताला वाला लगे हे। ओ दे दिखत भाई, बांगो डैम के ओकर पानी रोके के हे, कम ज्यादा करे के हे, का बोलथे पता नहीं यार। बिजली बहुत ज्यादा गड़बड़ी हो गई हमारे साथ। सुन ना, सब शर्ट में फोटो। अबे नीचे साइड से, नीचे साइड से कर। ओ नहीं, आगे में एकदम जबरदस्त नजारा है भाई। अच्छा है। नजारा मस्त है ना। तगड़ा है यार ये जगह। नीचे में, हाँ, मतलब बांगो डैम यार देखे नहीं दिस हे, बात है, इसमें देख लेते हैं। नहाए बर एक नंबर है भाई, ये देख। नहाए बर जुगाड़ हो जी, पहली बात। भाई नहावो, भूख लगथे बहुत जल्दी। अब हमन ह जाथन चतुरगढ़। नहीं, अरे फोटो खिंचाने दे रे भाई। सुन ना, नहीं, अरे नहीं, सुन ना भाई, फोटो बस खिंचाने। नहीं, फोटो का फायदा था? यार नोनी मन, अरे नोनी मन, हाँ, बर्तन मांजत हे।